गार्गी उराँव, दोदांग पद्दा, और वीडियो कमचकी रई, अदिन एरा लक्कादर होते। और एम्है समाज ता कत्था दव लेकान, एवंदा एम्है धरम और करम, एम्है सरना समाज लेखे धरम, हर गुसन ईरकम, हर गुसन पुट्टुकम मगई, एम्है अयंग ही और धर्मेस बाबा ही महिमा बेसे एकसम हूँ अख़िक्कम, आंगे गे एम्है कुँड़ुख़रो एन्देर गंदे इजो अजो मंदर, दव लेखान एम्है धर्मन चिन्हे, एम्है समझन नने, और एम्है सरना समाज हके अदिन सोचे कि दव लेकन जुट मने, जो भी हिसगा पटगा मंदत लिखत, अदिन अम्बे की दव लेकन जिया कया निरंकार नने, और अपन ओन जुट मनोत की अयंग गुसन काओत, चाला गुसन काओत, सरना गुसन काओत की बहुत सुंदर लेकान आयो ही डंडी पाड़ोत, आयो ही उमा पाड़ोत, और ई लेका भजन बिनती ननोत, और एम्है जो भी दुख तकलीफ रओ, अदिन तेंगोत, होले आयो हूँ दुख कत्थय मान, अकय दव ले तेंगो, कि बिटी निंग्है दुखन हटाबओन, और निंगा गे सुख चिओन, बओ कि अदन हूँ दव लेकन एम्है मइय्याँ एक ननो, और समाज कत्थन तेंगो, एम्है मनवा ख़द्दारिन बओत की, ई लेखाम ओन जुट गुचे मनोत की एम्है समाज ता भाई बहिन रो, दादा बगरो, बहिन बगरो, जो भी एम्है पहिले पुरखा ता अज्जो अज्जी मनर बाते बरआ आचर अक्कुन एम्है समाजन और एम होले अक्कुन एम्है समाज ता डंडी मोथरआदम, कत्थन मा उइयादम, एम्है समाजन मनादम, आंगे गे दव लेकन सोचे, और एम्है निरंकार नने जिया कयान, और एम्है समझन याद नने, और दव लेकन कालना ही कोशिश ननोत, और ई लेखम जग जुट मनोत, हिसंगा पटगा लड़ाई झगड़ा अम्बोत की, और इतने बअन की एन जय धर्मे नना लेन, और ओन्टा भजन नना काला लक्की रेन, आंगे गे और ओंगोन जय धर्मे, जय चाला, जय सरना। ई आयो टूअर ननो धर्मे बाबा टूअर ननो। ई आयो टूअर ननो धर्मेस बाबा टूअर ननो। तेरे समाज टूअर नमा के नना, धर्म समाज टूअर नमा के नना, धर्म टूअर नमा के नना, धर्म समाज टूअर नमा के नना। ई संगे टूअर ननोर धर्मे सखी टूअर ननोर। ई संगे टूअर ननोर धर्मे सखी टूअर ननोर। धर्म टूअर नमा के नना, धर्म समाज टूअर नमा के नना। धर्म टूअर नमा के नना, धर्म समाज टूअर नमा के नना। अरे भाई टूअर ननो धर्मे बहिनी टूअर ननो। ई भाई टूअर ननो धर्मे बहिनी टूअर ननो। समाज टूअर नमा के नना, धर्म समाज टूअर नमा के नना। अरे धर्म टूअर नमा के नना, धर्म समाज टूअर नमा के नना। रे धर्म टूअर नमा के नना, धर्म समाज टूअर नमा के नना। जय धर्मे, जय। जय चाला, जय सरना, ई लेखा ओमा डंडी पाड़ोत की एवंदा दव लग्गी एम्है जिया कया गे, एवंदा हल्का मनी कई, ननोत की एरोत, तभे बेद्दोत एम्है सुख संतिन, और अन्नुम अख़ोत, आंगे गे आयो बगरो, भाई बहिन बगरो, आयड़ो बायड़ो अम्बा मनाओ, दव लेखा नी लेखा बिनती भजन नने, और एम्है सरनन याद नने, एम्है चाला अयोन याद नने, धर्मेस बंगा अयोन याद नने, और ए लेखा दुख तकलीफन जो भी रई निम्है मइय्याँ, जो भी निंग्है दुख तकलीफ झेलआ लक्कदर अदिन, अगर मा तेंगोत आयो गुसन कालोत की होले आयो मा अख़ो, आंगे गे एमन तेंगना और कालना जरूरी रई, और आयो गुसन का होले दव लेखन है, एमा गे एवंदा निरंकार लग्गो, और जेवंदा भी दुख रओ आद हटरओ कालो, विश्वास नने गे कुँड़ुख़रो, एंग्है आयो बगरो, बहिन बगरो, ई लेखन विश्वास नने की नने की एरे, तब एन बओन की हाँ नंजर और इन्ना सुख ख़क्खियर बओन की एन जरूर आयो हूँ चिओ निमा गे दुख, आंगे गे दुख मा चिओ, निमा गे सुखम चिओ, आंगे गे अन विश्वास अम्बे मने, और ई लेखा दव लेखन बरए की, ई लेखन बिनती भजन नने, अवंदिन बअन की एन होरमारिन, जय धर्मे, जय चाला, जय सरना।